नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म मन के बारे में जानकारी आप मन के बीच में लेके आवत रखथों। तो संगवारी हो, यही सिलसिला में मैं अवैया फिल्म सतीश जैन कृत हंस झन पगली फंस जबे। एक ओर पहाड़ अउ दूसर ओर खाई, अउ बीच म कसाई असन ओकर भाई। मतलब अब जो भी करना है, मोला बीच रास्ता में ही करना है। ते ओला तख्ती देखायस कि तोर आंखी बहुत सुंदर हे, कि तोर ओंठ गुलाबी हे, कि एक बार मुस्कुरा दो। वो गुस्सा से फेर मुंह फेर लिस। जो कि 14 जून 2019 के आप मन के नजदीकी सिनेमा घर मन में रिलीज होए बर जावत हे, ओखर बारे में बताहूँ। ये फिल्म जो है कौन कौन से टाकीज में जो है कौन कौन सा शहर में लगही 14 जून से। तो संगवारी हो, आप मन जरूर ये वीडियो में शुरू से आखिर तक बने रहो और देखत रहो मोर वीडियो ला। तो जैसे कि आप मन जानते हो, ये फिल्म जो है 14 जून 2019 के रिलीज होने वाला है। और ये फिल्म में आप मन जानते हो कि हमारे सतीश जैन जी जो है निर्देशन है, ये फिल्म के निर्माता है छोटेलाल साहू जी। और ये फिल्म में मुख्य अभिनेता के रूप में हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार मन कुरैशी जी ला देखहू, यानी कृति चौहान जी ला देखहू। एखर अलावा जो है दिग्गज कलाकार मन ला ये फिल्म में आप मन देखहू संगवारी हो। अब ये फिल्म के जो है गाना ला आप मन लगातार काफ़ी पसंद करे हो, बहुत सारा जो है टिकटॉक बने, स्टेटस बने हैं, बहुत मया दुलार दे हो ये फिल्म के जो गाना मन ला। मिठ मिठ लागे मया के बानी, ओ मया के बानी, तोरो अंतस मा पीरा होथे का रानी, धीरे धीरे। दूरिहा रहिथस तीर मा जा रे, तीर मा जा, मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा, धीरे धीरे। ये फिल्म जो है कौन कौन से टाकीज में लगही, तेखर बारे में मैं बता देना चाहत हूँ। तो सबले पहले ये फिल्म जो आप मन ला देखे बर मिलने वाला है 14 जून के, तो संगवारी हो, ये फिल्म ला आप मन देखहू राजधानी रायपुर के जो है श्याम टाकीज में, कवर्धा के जो है माँ भुवनेश्वरी टाकीज में, राजनांदगांव के श्री कृष्ण टाकीज में, भिलाई के चंद्रा टाकीज में और धमतरी के जो है देवश्री टाकीज में जो है देखे बर मिलही संगवारी हो, कसडोल के बालाजी टाकीज में, रायगढ़ के जो है रामनिवास टाकीज में और चांपा के जो है त्रिमूर्ति टाकीज में और एखर अलावा जो है तिल्दा के जो है न्यूराज टाकीज में देखे बर मिलने वाला है आप मन ला। कांकेर के जो है सिने वर्ल्ड मल्टीप्लेक्स में ये फिल्म ला आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। भाटापारा के जो है सिटीप्लेक्स सिनेमा में आप मन ला ये फिल्म देखे बर मिलही। और एखर अलावा जो है कोरबा के निहारिका टाकीज में, शिवरीनारायण के जो है रामा मेट्रो में आप मन ला ये फिल्म देखे बर मिलही। बिलासपुर के सत्यम टाकीज में ये फिल्म देखे बर मिलही। संगवारी हो, टोटल 14 सिनेमा घर मन में जो है आप मन ह 14 जून 2019 से ये फिल्म के आनंद ले सकत हो संगवारी हो। तो आशा करत हूँ मोर ये जानकारी आप मन ला अच्छा लगिस होही। अच्छा लगिस होही हमारे वीडियो ला लाइक, शेयर और अपन सुझाव ला हमारे कमेंट बॉक्स में जरूर दे सकत हो संगवारी हो। ऐसने ही छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके बीच बीच में आवत रहूँ संगवारी हो। मोला दा विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।